26 तरीक उं'दी डैथ एनिवर्सरी। ओह्दे मताबिक गै अज्ज दी जेह्ड़ी प्रैस कांफ्रेंस ऐ, में सारे जम्मू वासियें गी तुं'दे माध्यम कन्नै एह् आखना चाह्न्नां कि कल 11 बजे महाराजा हरि सिंह पार्क दे बिच, जेह्ड़ा जेडी दा पार्क ऐ, उत्थै इक श्रद्धांजलि समारोह जेह्ड़ा रक्खे दा ऐ युवा राजपूत सभा दी तरफ दा। ते सारे जम्मू कश्मीर दे वासियें गी, सारे जम्मू दे डोगरें गी साढ़े बक्खी उत्थै न्योता ऐ कि सारे लोक उत्थै आनियै ते महाराजा साहब गी पुष्प अर्पित करन, क्योंकि जम्मू दे डोगरें दी जेह्ड़ी आखिरी निशानी ऐ, जां आखो आखिरी जेह्ड़ा साढ़ा महाराजा ऐ, महाराजा हरि सिंह होर, उ'नेंगी श्रद्धांजलि देनी ऐ। ते में सारे राजनीतिक दलें गी, सारे जम्मू कश्मीर दे वासियें गी, हर इक डोगरे गी तुं'दे माध्यम कन्नै आखना चाह्न्नां कि 11 बजे जिन्नी बी सोशल ऑर्गेनाइजेशन हैन, सारे उत्थै आनियै ते महाराजा साहब गी श्रद्धांजलि देन ते अपने अपने डोगरा होने दा ते जम्मू दे निवासी होने दा जेह्ड़ा साढ़ा कर्ज ऐ, उं'दी जेह्ड़ी देन ऐ, क्योंकि उ'नें गै असेंगी जेह्ड़ा हिंदुस्तानी कहलाने दा हक जां तिरंगा चुक्कने दा हक, ओह् महाराजा हरि सिंह ने दित्ते दा। ओह्दे ताईं असें कल सारे कट्ठे होइयै उत्थै श्रद्धांजलि देनी ऐ। अज्ज दी जेह्ड़ी प्रैस कांफ्रेंस बुलाई गेई, एह् महाराज दी 26 अप्रैल दी पुण्यतिथि होंदी ऐ, एह् 62वीं पुण्यतिथि ऐ, ओह्दे उपलक्ष्य च बुलाई गेई ही। और क्योंकि महाराजा हरि सिंह दी जन्म जेह्ड़ी तिथि तुसें पता बड़े जोर शोर कन्नै मनाने आं, ते असें उं'दी पुण्यतिथि पर बी फैसला लैता कि एह् बी इक दिन उ'नेंगी याद करना चाहिदा, उं'दे जेह्ड़े रिफॉर्म्स न उ'नेंगी याद करना चाहिदा, और जम्मू दे लोकें गी उ'नेंगी याद कराने दा इ'यै इक तरीका ऐ कि जि'नें सानूं लोकें गी जम्मू कश्मीर गी आज़ाद कीता, और महाराज हरि सिंह ने गै ओह् सानूं जम्मू कश्मीर हिंदुस्तान दा जेह्ड़ा झंडा दित्ता हा, ओह् महाराज हरि सिंह ने, होर कुसै दी देन नेईं ऐ। अज्ज लोक बड़े आखदे फलाना कुसै ने कीता, ढिंगड़ा कीता, मगर महाराज हरि सिंह हुंदे जेह्ड़े रिफॉर्म रेह्, ओह् बड़े गै दूर तक ओह्दे परिणाम न। अज्ज जेह्ड़े थुआढ़े सामनै जेह्ड़ी जनता खु'ल्लेआम घुम्मा दी ऐ, क्या पता एह् पाकिस्तान दा हिस्सा होंदी, मगर महाराज हरि सिंह दी दूरदृष्टि ऐ कि जि'नें हिंदुस्तान कन्नै मलाया और जि'नें कुसै बी प्रैशर थल्लै नेईं आइयै अपने स्टेट दी इज्जत मान गी बरकरार रक्खेआ और हमेशा गै इंसाफ पसंद रेह् और जेह्ड़ी जेह्ड़ी सारियें कौमें कन्नै इंसाफ कीता। ओह् इक ऐसे लगदे हे कि जिन्हां ने उं'दी, अगर तुस पूरी हिस्ट्री दिक्खो, छुआछूत जिस स्टेट ने, अज्ज लोक लग्गा दे न बेटी पढ़ाओ बेटी, महाराज ने उस बेल्लै आखेआ हा कि पंजमीं तक पढ़ना सारें गी अनिवार्य ऐ, बेटियें गी बी बेटें गी बी। बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अज्ज नारा चलदा ऐ, एह् महाराजा हरि सिंह दा 1931 कोला पैह्लें चला दा। ते तुस आखना, अस आखने कि उं'दी इन्नी दूर दृष्टि ही और ऐसे बंदे गी याद करना चाहिदा उं'दे जन्म ध्याड़े पर, उं'दी पुण्यतिथि पर। इ'यै संकल्प लेइयै युवा राजपूत सभा ने अज्ज प्रैस कांफ्रेंस कीती ऐ। और साढ़े जिन्ने चिर प्रेसिडेंट बैठे दे न, बाकी कोर कमेटी, स्टेट यूथ बैठी दी ऐ, एह् सिर्फ इस्सै बजह कन्नै कि असें लोकें गी मिली जुलियै इस दिन पर याद करना चाहिदा और उ'नेंगी नमन करना चाहिदा।